महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। चैतन्य लक्ष्मण बापू की जय। ए सदा सर्वथा योग तुझा घडावा। ओ सदा सर्वथा योग तुझा घडावा। सदा सर्वथा योग तुझा घडावा। ए सदा सर्वथा योग तुझा घडावा। ए तुझे कारणी देह माझा पडावा। ए तुझे कारणी देह माझा पडावा। कारणी देह माझा पडावा। वा रे वा झिलकरी। हे तुझे कारणी देह माझा पडावा। ए उपजू नको हनुमंता गुणवंता। ए उपजू नको गुणवंता अनंता। उपजू नको गुणवंता अनंता। हा। ए उपजू नको गुणवंता अनंता। ए मागणी हेची चिरदाता। हा, हा। ए मागणी हेची चिरदाता। चिरदाता। वा, वा। ए मागणी हेची चिरदाता। हो, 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 हो। सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपजू नको गुणवंता हनुमंता रघुनायका। वा रे वा। प्रभु परमात्मा। हाव। एक मागणी छ। हाव। ए बापून जायन। 12 मिना। 12 मिना दन वेगे। हाव। ई बापू हमारे माईती चलेगो छ। वा रे वा। बापूरो जो हाव। पुण्यतिथीरो कार्यक्रम छ। हा, हा, हा। पुण्यतिथी का करने मावच, हमार पदम महाराज के दिने, हमारे बाई के दिने, हाव। हमारे कपूरचंद महाराज के दिने। वा, वा, वा। पुण्यतिथी केर वच? हाव। अन पुण्यतिथी का करणू लागच? वा, वा, वा। येन कच संचित कर्म, प्रारब्ध कर्म। अरे वा। ये तीन वातेरो कर्म छ। हाव। आणि बापू चलेगो। हाव। येरो प्रथम पुण्य स्मरण छ। अरे वा। आणि तेरवीन सुद्धा हम येते ते येत। हाव। बापूरो खूप काही वर्णन किया थोडा छ रे। वा, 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 वा। खूप काही वर्णन किया थोडा छ। हाव। वरासु संत कच। हा। तूच आहे तुझ्यापाशी, परंतु जागा चुकलासी। चुकलासी। हाव। प्रभु, हा। ई तारकन आयवाळो जो जीवात्मा छ, अरे वा। ये जीवात्मान, हाव। वोनूर कर्म धर्म संयोगेती, हाव। सद्गती लागेद। हाव। वरस कच। बापू सेवालाल रे, तारो नामेरो करू जयकार रे। हाय। ए बापू सेवालाल रे, तारो नामेरो करू जयकार रे। बापू सेवालाल रे, तारो नामेरो करू जयकार। बापू सेवालाल रे, तारो नामेरो करू जयकार। प्रभु, अरे तू चलेगोची, हमार माईती चलेगो। पण हम एकच गुरुजीन धावा कराचा। ऊ गुरु छ हमारो, ए बंजारा समाजेरो गुरु छ। संत सेवालाल बापू गुरु छ भना। हाव। ए बंजारा समाजेरो। अरे वा। जन संत कच, संत कच, लोग मुझे मानते हैं, हाव। लेकिन मेरी बात को नहीं मानते। अरे वा। कोनी काई? हाव। लोक कच। हा। संत केन चलेगे। अरे वा। लोग मुझे मानते हैं, मेरी बात को नहीं मानते। संत सेवालाल बापून आपण काचा, बंजारा समाजेर गोरमाटी छा। हाव। बंजारा समाजेर गोरमाटी छा। हाव। पण ओर वातेन कोनी मानते। हाव रे। कोनी काई? हाव। ए बापू सेवालाल रे, तारो नामेरो। हा। अरे लाल रे, रे नामेरो करो जयकार। ए, धुंडेरो तो सिरारो बणायो। ए, भाटारो रे तू तो नंगरा गोरायो। आजो लाल रे। करो जयकार। गोरमाटी छो। पण धुळेर सिरा कुणसो रे? कुणसो? जेन कच संत सेवालाल बापू। हाव। जी पाच तत्व छ, अरे वा। ये पाच तत्वेरो सिरा बणायचं कच बापू। हाव। आणि ई सेवालाल बापू तमेन प्रसाद दे मेलो छ। अरे वा। कोनी काई? हाव। पानेरो रे धुरे थाळी वजायो। आहा। ए धुरी राजारी रे बापू नाव लगायो। वारे, वारे। चाल, चाल रे। जय चाल रे। सत्कार पत्कार जागेरो जटकर। बापू मेन वात क्यो। हाव। गोरमाटी हो, भजन पूजन कसे वासू? हा। फक्त टाइमपास वासू कोनी बापू हो। कोनी, कोनी। भजन पूजन फक्त टाइमपास वासू कोनी। हाव। सत्कार पत्कर जागेर जतकर। अरे वा। अन वतीन वियतो समाज बदलान कर। हाव। समाज, हा, बदलान कर। हा। ओरासु संत कच। हाव। तारे घरे माई कुणार बेटो। ए अमृतेरो रे गुडारे चाटो। मारो लाल रे। ए लाल रे। ए जप कर रे, पत कर। संत सेवालाल बापू केन चलेगो याडी हो। काई कियो? सत्कार। हाव। जागेर जतकर। अरे वा। उतवा तमार मातेम कन चलेगो, पतीर सेवा कर। हाव। भाई तो आब बणो छ या। हाव। भाई आब बणो छ। हाव। ए कुण याडी रो, कुण बापेरो। चाल, चाल रे। मारो लाल रे। महाराज भजन बोल दिने। हाव। एक सुंदर गायन ह्यो। हाव। वो तो गायनेम काई के दिने? हा। सत्कर पातकर जागेर जतकर। हाव। अन वर बादेम के दिने? हाव। गोरमाटी हो, जाणजो, छाणजो, पच वातेन माणजो। पण छाणरेचा काई, जाणरेचा काई? हाव। आदो बुंडा वरार देरेचा, होटो होटो जको आपण आदो बुंडा होटो लेरेचा, जार आंगोडा देरेचा। आपण जाणरेचा, छाणरेचा। हा। सगे भाई सोड देरेचा, 2-3 वर्षेन पकडरेचा। वा, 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 वा। हा। कोनी काई? हा, वा। ये हातेती दे दिनो बाई। वा, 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 वा। कुणसे हातेती दे दिनो? हा, वा। ये हातेती दे दिनो। हा, वा। आणि 135 रुपयात तमारोज भाव तेलेर बणा लाको, चुलेकन बेटेवाळी याडी हो। 135 रुपयात तमारो तेलेर चुलेर भाव बणा लाको, जन कत दिनो फुकट तमेन गोरमाटी। कत लागरो छ 1500 रुपया? कत लागच? हाव नी। वो तो गॅस कर दिनो तमेन 1100 रुपया। अरे पण ऊ तो हेगो विठ्ठल महाराज। हा। बाई बापडीर जको काई आधार का वो भाडे सारू। वा वा, फुकट भाडे सारू। फुकट भाडे सारू, वही, हा। वही बी बडा नाको। सारी बडा नाको। ये 1500 पच लियाळो भाई छ काई? हा। याडी रे कोतळी मा जलमा लिदो। हा, हा। कराई भाई केन कोनी रे? हा वा। मुंडो भरन कोनी बोली रे? हा वा। मार भाई इस्टेट कोनी दिनो? हा। मार भाई दवाळीन कोनी पूछो? हा वा नी। याडी, हा वा। तू ओच कोतळी माईती आमेली छिनी। हा। कहा? हा। कालेन तोन दे दिनो लगे भाई मारो बाप। हा वा। कोण बाप? हाव। सेवालाल बाप। हा वा। जगदंबा याडी। कोनी, कोनी, हानू कोनी है? कोण? हा वा। मोदी कोनी? हा, हा। तेली समाजेर छो। हा वा। अन समाजेर जे दचवन याडी बाप मानलो छो का? वा रे वा। जो दचो याडी बाप मानेर छेचा। हा वा। मारो लाल रे। आजो लाल रे तारो। बाई हो। हाव। मोदी सरकार दिनो। हाव नी। पण या हातेती लेन चलेगो। हाव। अन ऊ चटको केन दिनो? हा। भेनोईर खिचान। हाव नी। तमार पिसी माईरे जते रोतच छ। हाव। अन केन चटको दिनो? भेनोईर खिशान। जन भेनोई पर सांदणा आवच। एक तांडाई मोदी रामेले 1500 रुपया दका। का? का? तेल बळगे नी का? हाव। आपणेनच खायला लागत छ नी। हाव नी। केन लागत छ? हाव। आपणेन लागत छ। वा, वा, वा। मनक्या। हाव। काई वात छ? हा। जाणजो, छाणजो। संत ऊच वात केदो, काई जाणेर छ, काई छाणेर छ। हाव। अरे तमेन दिनो कुण? तम तमारे लिदे छो, तमेन कोई दिने कोनी, तम लिदे। हा, हा। ए उदरे माईरो जलमलो रो। बोल, बोल, बोल। खरो भाई उदरो मान रे। मारो लाल रे। पछ संत सेवालाल बापू ऊच वात क्यो, हा। जाणजो छाणजो। पछ ई वात तमार वासु गोरमाटी आजच मातेम घाल दिनो, सवार आंग गी। हाव। गी। हा। अन वत जान केंद्रे कच, भाऊ कशावर ठेवू? वा रे वा। भाऊ, हा, कशावर ठेवू? हाव। जन कच, तुला 1500 रुपये दिले त्याच्यावर ठेवू। हाव। कशेप ठेवू? हा। 1500 रुपये दिले त्याच्यावर ठेवू? हाव। नाही। हा। स्वाभिमान जगायो समाज तारो। हा, हा। ए रसद पुरायो देश रो। बोल, बोल, बोल। करकार रे आजो। आजो लाल रे। कोनी काई? पछ बापू क्यो, तो ईच वात क्यो, जाणजो, छाणजो, पछ मानजो। ये देशे पै तू राज करियाळी छी बाई। राणी झलकारीन भुलगी का? कुण छ राणी झलकारी? फेट्या पेरन नाची कोनी ऊ। मार उद्धट भाषा छेनी बाई। हा, हा। शास्त्रेर भाषा छ। ए पूट पात्र तलवार लेरी। राणी झलकारी काई किदी? हा। समाजे सारू, देशे सारू, ये भाऊ सारू। ए रणे माई जान तो घालो लढी रे, डालो रे रडी। करकार रे। आजो लाल रे। स्वाभिमानेरो बाणो छ। हा वा। मारो बापूरो। वा। स्वाभिमानेरो बाणो छ। हा वा। ई स्वाभिमान समाज जगाय वासू छ। वा, वा, वा। तोन ज्ञान मळोच समाजे वासू। हा वा। ए बाई बापडी हेनुन अंधश्रद्धाम काढे वासू। हो। काई छ बाई बापडी अंधश्रद्धाम छ? हा वा। भूत बातार अंधश्रद्धाम छ। छ नी। देवी धर्मे माध्यम श्रद्धा छ। हा वा। बाई, तोन एक मान मळोच कसे वासू? वा, वा। ए बाईन सदारे वासू। हा वा। गुरु घरेरी शिकल बाराखडी खलो गाठडी रे। गुरु घरेरी शिकल बाराखडी। ए, गुरु घरेरी शिकल बाराखडी। गुरु घरेरी शिकल बाराखडी। हमारे एक जुनो भजन करी कोईतरी बोल मेले छ। हा वा। अन जुने बाप दादा बोल मेले छ। वा, वा, वा। काई के मेले छ? हाव। वालियान पापी पापी को छो न वरती काई तम कमी छो। कमी छो। जुने बाप दादा के। हाव। याडी हो। हाव। तमार भजनेम बी छ, तमार गीदेम बी छ, जो मार याडी वेदेम छेनी, उ हेदेम छ र। अरे वा, छ, छ। ये सृष्टी रचना मार गोरमाटी करमेलो छ। हाव। ये सृष्टी रचना, वा, वा, सृष्टी म्हणजे जो अन्नदाता पिकाव छ, उ रचना मार गोरमाटी करमेलो छ। हाव। ये देशेन रसद पुरा मेलो छ। ये जगेमा मनख्या भेटे सात पहिले अष्टमा गुरु छ। आठ गुरु छ, आठ। जे सुरुवातीपासून आठ गुरु छ। पछ तमेन जे गुरु लागो छ, हा। जे तमेन गुरु लागत छ, हा। उ गुरु कुणसो? वा। ई देह त्यागेरो। हा। देह त्यागेरो ई सद्गुरु छ। वा रे वा। देह त्यागेरो ई सद्गुरु छ। हा। पण तमेन ओर असु कच। वा। कोनी काई? गुरु घरेरी शिकल बाराखडी। गुरु घरेरी शिकल बाराखडी। ए, गुरु घरेरी पेल बाराखडी, अक्षर लेताणी किदे काडामोडी। हा, हा, हा। गुरु घरेर कुणसी बाराखडी? अक्षर लेताणी कार्य काढा मोडी। वा, वा। श्रवणेरी लगालो गोडी। गुरु घरेरी बोले बारा गोडी। गुरु घरेर पेर बारा कडी। अरे वा। कुणसी पहिलो गुरु? हावे। पहिला गुरु दायनी। वा, वा, वा। जेम याडी तम डिलिव्हरी करो छो। हाव। जेम तम डिलिव्हरी करो छो। हाव। उ पहिलो गुरु होच, उन कच दायनी। वा रे वा। दुसरो। हा। जो तमेन शिकाव छ। वा रे वा। वो असे अष्टमा गुरु तमेन छ, आठ गुरु छ। वा रे वा। कोनी काई? हाव। पण वरवासु संत कच। वा। ई गुरु छ, पण ई तमेन जर जिवंत रायरो जर गुरु लागत छ, वा, वा, वा। वरवासु ई भजन, सद्गुरु। हा। गुरु घरेरी शिकले बारा कडी। गुरु घरेरी शिकले बारा कडी। ए, चाल तू, चाल तू, जावे तो। दीपक, हा। चाणू एक। वा, वा। दीपक, हा। चाणू एक। वा। दिनांद, हा। आवाज एक। आवाज। ये सद्गुरु शिकाव छ। वा रे वा। ये गुरु सद्गुरु शिकाव छ। वा, वा, वा। कोनी काई? हा। न तर कथा। हा। वाल्यान पापी केरे छो न तम काई ओत कमी छो। कमी छो। वाल्याती जास्त पाप हेरो छ। हा वा। नारद ऋषी ओन ऑटोमॅटिक कोनी मळो। अरे वा। करा मळो? हा। कर्मेरो बंधन छ। वा, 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 वा। संचित कर्म, प्रारब्ध कर्म। हा वा। हे बापून जाईन 1 वर्ष दन वेगे। हा वा। 1 वर्ष दन हेगे, 50-60 वर्ष माई बापू चलेगो। हा वा। बाल बेटारो दुःख। हाव। खूप दुःख छ रे। वा, वा। याडी शिकाव छ। हाव। कोण? हा। गुरु घरेरी शिकलो बारा कडी। गुरु घरेरी शिकलो बारा कडी। ए, दुसरी मा पदम अवतार। जनके बाई। हाव। काई के? ये माई जो करेवाळ छ ऊ कुण छ? हाव। करतार वेगो रे तारे। कर कर बांधो रे झोपडी। गुरु घरेरी शिकलो बारा कडी। बाई, म नतमस्तक वेन कुचो। हाव। समाज तमेन मानच कहा। वा, वा, वा। भजन्यान मानच कहा। हाव। नतमस्तक वेन कुचो। वा रे वा। तम बार बार मुकाबला करो छो। हाव। पण मार छोटोसो बालकेर संदेश छ। हा। काय? हाव। तमेन समाजेरो गर्व छ, समाजेरो अभिमान छ। वा रे वा, छ, छ। ये बाई जको हमार भजन्यार सांभळेनी। हाव। ये भजन्यार सांभळेनी। हा। पण बाई जको बाईर वात सांभळच। करताणी आतरी तो भली आताणी बेटी छ। कत? यात। जातू जातू पाणी कन बी वात करच कच। परगाळ कोनी हेती आतरी भली, आप आज को काय आवगी को? लकडीन जा, 1500 रुपया दिनो छ री भिया। हा बा। मोदी 1500 रुपया दिनो छ। हा। कारण वो आन बेटी छ। हा बा। अन वो माहिती 100-100 रुपया, 50-50 रुपया बाईन दछ न आपणेन काई देईनी, कहा की भाई छ करन। हा बा। कोनी का? हा। समाज कहा रे? वा। आंधो होती जारो छ। हाव। आधी गतो जारो छ। हा बा। वरा सुकच। वा। प्यार लेणु रे प्रेमा देणु। प्रेमेरी वात बोल लेणु रे। हा, हा। प्रेम लेणु रे, प्रेम देणु। प्रेमेरी वात बोल लेणु रे। प्रेम लेणु रे। हा। प्रेमेरी वात बोल लेणु रे। हमारो एकनाथ शिंदे भाई मोदी जको आप प्रेम दिनो छ मार भेनेन। आवा। 1500 रुपया घाल दिनो तमार खातेमा। हा, हा। अन सांदणा भेनोई आन कच बाई तारे 1500 रुपया दे द हमेन। आवा। कसे? हा। संसार वासू। प्रेम लेणू रे, प्रेम देणू, प्रेमेती जगेम तर जाणू। आवा। ई तमारे जो समाज छ, ई अज्ञानी समाज छ, ई वात तमेन शिकाणू छ। वा, वा। प्रेम काई वात छ, भाईबंद केन कच आणि भाईबंदेरो वात काई छ। वा रे वा। कोनी काई? प्रेम लेणू रे। हा। प्रेम लेणू रे। ए पिला। ओ प्रेमा दिनो मारो नाईक साहेब। कुण दिनो रे मार गोरमाटीन प्रेम? जेरो एक भी आमदार छेनी, जेरो एक जिल्हा परिषद सदस्य छेनी। 11 वर्ष सत्ता तोम लेणू। कुण काणू रे? प्रेम लेणू रे। गुरु मानच तमेन। बाई हेनूर पती गुरु छ। हाव। ए बाई हेंदुरो। वा, वा, वा। उठ परबाती कच आंगळो झाडो। हाव। एक कच। हा। अन सांजळा कच बाटी बणाव। तार तार चाले धनी। कोनी काई? हा। ई गुरु छ, प्रेम छ। वा, प्रेम कच, प्रेम केन कच? वा। प्रेमाचा रे नाईक साहेब। हा, हा। अन्नधान्य करना कोत। गाणू गाणू रे। प्रेम लेणू रे। जेन हाजू सिंगेरो बेटा, फुल सिंगेरो बेटा, वा, वा, वा। वो बापू कन एक आमदार कोनी, खासदार कोनी, 11 वर्ष मारो नायक मुख्यमंत्री ह्यो। वन कोनी बाई बणाई, दुसरी जातेरी बाई कोनी बणाई, मारो हिरा। हाव। करन कोनी की, मार गोरमाटीर भेनच वन गळो पकडन के लागी, मारो वकील हिरेणा। हाव। अन हम कसेरो काईरो, तमार तमेन, तुमचे तुम्हाले, खटपट हमाले। हाव। तमार तमेन छ न खटपट का हमेन छ भाऊ? वा, वा, वा। काईच कोनी दिनो। हाव। हमारो नाईक साहेब काई दिनो? हा। ये जमीने पर अन्न धान्य पुरान जको, हाव। ये देशेरी घरेरी कोटी भरनाको रे, कणगा भरनाको। हरो भरो करनाको। भरनाको। हाव। पछ आपण केन भाई माना? वा, वा, वा। केन भाई माना? मारो वकील भिरेना। वा। याडी की आणि वसंतराव नाईकेन बोली रे। वा रे वा। कोनी काई? वरसो, मारो टाइम मार पुरता वेगो, मार शब्देती एक बोबडी वाणीती काई बोल अबोल हिय, तो म सातवी गणती माफी मागूचू आणि आयवाळे महाराजेन श्रद्धा दूचू आणि मार भजन मार बापून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करताना इथे स्टॉप करूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।